बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असीं मौजूद आहियूं इंसाफ़ प्रेस ते। ही मूंसां गॾु मौलवी ख़ुदा नो भूत जेको असां हुन शादी लार्ज में असां पंहिंजी मस्जिद गोसिया भट्टी पाड़े में नायब ख़तीब करे रखियो आहे, जेको अलहमदुलिल्लाह पंहिंजो असांखे हिते नमाज़ पढ़ाए थो ऐं इन जो तमामु सुहिणो ऐं मिठड़ो आवाज़ु आहे क़ुर शरीफ़ जो। ऐं पंहिंजो मौलवी ख़ुदा ने इंशाअल्लाह असीं गॾु ख़ुदा घुरंदो त उमिरि ते वेंदासीं इंशाअल्लाह। उमेदु आहे रब में किथां चांस मिलियो त आउं पंहिंजे ख़र्च ते मौलवी ख़ुदा ने खे ऐं हिन ब्लॉग में रखी थो छॾियां, इंशाअल्लाह वठी वेंदुसि। रब घुराईंदो असांखे। ऐं ख़ुदा ने भूत खे चवंदो नंढड़ी सूरत पंहिंजे मिठड़े आवाज़ में ॿुधाए त जीअं माण्हू ॿुधनि त असांजो मिठड़ो क़ुर केॾो मिठे आवाज़ में ख़ुदा नो पढ़े थो। أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين ولا يزيد الظالمين إلا خسارا وإذا أنعمنا على الإنسان أعرض ونأى بجانبه وإذا مسه الشر كان يئوسا قل كل يعمل على شاكلته فربكم أعلم بمن هو أهدى سبيلا। माशाअल्लाह जज़ाकल्लाह। दोस्तो तव्हांखे ॿुधाईंदो हलां त असां इंतिहाई वोट ॾेई छॾींदा आहियूं। मिसाल आहे पार्टी हाणे हिते जेको थो आहे पंहिंजे सिंध लेवल ते ॿी का पार्टी अहिड़ी आहे कोन, पीपल्स पार्टी आहे जेका कामयाबु थींदी रहे थी ऐं हुकूमत बि करे पई ऐं कुझु उन में ओणी बि आहे, पर हिकिड़ी सिंध जी जेका हुकूमत चइजे सभु पीपल्स पार्टी जी आहे। असां ॿई ॼणा हींअर दिलि जा पेशेंट आहियूं। मिसाल आहे मूं बि हींअर जेको सो तक़रीबन 2-3 महीना थिया आहिनि एंजियोग्राफी कराई वञी टने मामूद खान में, ऐं मौलवी ख़ुदा नो बि जेको सो हुनजो हार्ट सर्जरी अथई जेका हिन कराची में इस्पताल मां वञी कराई। ऐं हुकूमत जेका आहे इन जो इहो हिकिड़ो वॾो कारनामो आहे सिंध गवर्नमेंट जो, जेका पीपल्स पार्टी आहे, जंहिंजो कारनामो जेको मिसाल असां जहिड़ो पोइते पियल माण्हू ग़रीब घराणे सां तालुक रखंदड़ उहो दिलि जी इस्पताल में वञे के प्राइवेट में वञे त उन में लाखों रुपया खपनि, उहो इलाजु कराए। अगरि जे पैसा लाखों रुपया हुजनि त माण्हू पुॼे, जे माण्हू वटि लाखों रुपया न हूंदा त उहो माण्हू डेथ थी वेंदी, माण्हू कोन पुॼी सघंदो। आउं टने मामद खान वियुसि, उते जेको मुंहिंजो इलाजु थियो एंजियोग्राफी थी 1.5-2 कलाक जेको सो मुंहिंजो इलाजु हलियो ऐं अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजी दवा थी ऐं बिल्कुलु सिहतयाबु थी वियो। इहो माना फ्री में हिकिड़ो 5 रुपया बि ख़र्चु कोन थियो। अल्हम्दुलिल्लाह आऊं त माना ग़रीब हिकिड़ो माण्हू दुआऊं ॾींदुसि हिन गवर्नमेंट खे जिन एॾी सहूलियत ॾिनी। जे आऊं माना मूंखे चवंदा 10 लाख रुपया खणी अचु त आऊं किथां वठि पकड़ करियां, कंहिंखां पिना, कंहिं भाइनि खां, कंहिं दोस्तनि खां सुवाल करियां, पर एतिरा पैसा 10 लाख कोन थियंदा। वरी बि सिंध गवर्नमेंट खे सलाम आहे ऐं पंहिंजो जेको त इहो अहिड़ा इदारा खोले छॾिया आहिनि अल्हम्दुलिल्लाह तमामु बहितरीनु। ऐं हीअ मूंसां मौलवी ख़ुदा नो वेठो आहे, इन जो बि इलाजु एंजियोग्राफी प्लास्टिक अथई दिलि जी, इहा बि कराची में इहा सरकारी अस्पताल मां वधीक इहो ॿुधाईंदो हिन जो केतिरो ख़र्चु थियो। जे प्राइवेट कराया त धणी कराए कोन। मौलवी ख़ुदा ना भला इलाजु तुंहिंजो थियो इन जा तफ़सील ॿुधाए कीअं इलाजु थियो, उन में जे तूं प्राइवेट करें त केतिरो ख़र्चो थी वियो आहे, हिते तुंहिंजो घणो ख़र्चो थियो? इलाज साईं उन वक़्तु जॾहिं थियो न तॾहिं चऊं 6 लख जो इलाज आहे, 7 लख मूं अलाह ते भरोसो ऐं मूं कुझु कोन। पोइ
मूंखे चवंदा दाख़िल कर ऐं वेसि एक्सरे कराइण मूं चयो दाख़िल थी पोइ दाख़िल करे छॾियऊं पोइ अलाह ताला जी महिरबानी थी पोइ उन कुदरत सां सभु मदद थी पई ऐं आसानी थी वई कोई ख़र्चु एतिरो कोन थियो अलाह साईं बंदि कई एंजियोग्राफी थी वई तंहिंखां पोइ वरी ख़बर न पई पोइ वरी ऑपरेशन ते डॉक्टर ॿुधायो त ऑपरेशन करांदी ऐं वापसि घर पे आयसि वरी मूंखे डॉक्टर वापसि चयो जंहिं तुंहिंजी ऑपरेशन मां पाण कंदुसि ऐं तूं फिक्र कोन न कर पोइ वरी दाख़िल थियो पोइ वरी आऊं दाख़िल थियुसि वरी 6 ॾींहं पियो 6 ॾींहं पोइ वरी मूंखे डॉक्टर ऑपरेशन कयो इनशा ताला महीने में ऐं वरी तूं ठीकु थियुसि अलहमदिल्ला अॼु आऊं बिल्कुलु ठीकु आहियां अलाह जो लख शुक्र आहे ऐं दुआ जो कयां हा जी तव्हां ॿुधो त मौलवी ख़ुदा ने मूजिबि त मुंहिंजो हिकिड़ो 4 ॾींहं जो उहो ख़र्चु कोन सिर्फ़ु वञण जो ख़र्चु थियो उते ऐं मज़े वारी ॻाल्हि त कराची इस्पताल जेका आहे जो नालो छा आहे तव्हांजो कार्डियो कार्डियो में ऐं उते उते जनाज़ल कार्डियो में दवा फ्री ॾींदा टंडे मामंद खान में जेको इलाजु अॻु में दवा फ्री मिलंदी पर हाणे उते जेको हाणे इलाजु थिए थो उहो लखनि जे हिसाब सां थिए थो दवा पंहिंजी वठणी पए थी दवा कोन था ॾियनि उहो दवा कोन था ॾियनि त कुझु कोन्हे पर ॻाल्हि इहा आहे त माना इलाजु त हिकिड़ो बहितरु थी थो वञे हाणे जीअं मौलवी ख़ुदा ने मुंहिंजो त कराची में हाणे ग़रीब माण्हू उते 10-15 ॾींहं दाख़िल थियो ऐं हुते जेको सो हुनजी पोज़ीशन इहा हुई जो माना जे ॿिए पासां कराया त 20 लख रुपया किथां अचंदा ज़िंदगी त असुर ई हूंदो आसरो ई कोन ऐं हुते मुफ़्त में इलाजु थियो इहो असांजी हुकूमत खे जस आहे जीअं अहिड़ा इदारा कमु कनि अञा बि असांजी अपील आहे सिंध गवर्नमेंट खे त महिरबानी करे जेके डिस्ट्रिक्ट आहिनि मिसाल डिस्ट्रिक्ट मां जेको त बदीन आहे थर आहे उमरकोट आहे मिठी आहे ऐं जेके जेके डिस्ट्रिक्ट आहिनि उन में अहिड़ियूं इस्पतालूं हुजनि ऐं जेके पंहिंजो सरकारी इस्पताल आहिनि जीअं इंटर इस्पताल बदीन में वॾी इस्पताल आहे उते उते इलाजु सुठो कंदा उन ते तवजा ॾिनी वञे उते अहिड़ा माण्हू नुमाइंदा मुक़ररु थियनि जेको उते माण्हुनि खे तकलीफ़ मिले माण्हू कई जरा वञनि थो ॻोहर औरतूं उतां वञनि थियूं उहो कई त डेथ थी वञनि थियूं जो इलाजु नथो थिए उनखे ॾस ॾिनो वञे थो वञे प्राइवेट में पोइ प्राइवेट वारा उते कात काड़ा खणी वेठा आहिनि जे लाखो रुपया हुन खां वठनि था ऐं उहे ग़रीब माण्हू वटि ॾेई कोन था सघनि के कहिड़ा आहिनि जो उते पंहिंजी माइयुनि खे उते छॾे या जो ना इलाजु करियो था अचनि सरकारी में छॾे था तड़पी तड़ी मरी थियूं वञनि उमेदु करियूं था त गवर्नमेंट ज़रूरु नोटिस वठंदी ऐं इहो जेको अहम इशू आहे पंहिंजे इस्पताल ते ख़्यालु कंदी तमामु बहितरी थींदी ऐं जेके मरीज़ आहिनि उनखे सुठो इलाजु थींदो उमेदु आहे त इहो तव्हांखे इलाजु पसंदि ईंदो डॉक्टर नेक डॉक्टर इंसानी हमदर्दी वारा डॉक्टर हा अहिड़ा डॉक्टर कई हूंदा आहिनि उमेदु करियूं था त गवर्नमेंट ज़रूरु इन ते नोटिस वठंदी ऐं अहिड़ा इदारा उनखे मज़बूत कंदी वॾी महिरबानी इंशाअल्लाह